जय जोहार संगवारी हो। बड़े मन ला सादर प्रणाम, छोटे मन ला शुभ आशीर्वाद। संगवारी हो, बहुत दिन के बाद लइका मन कथे के पापा, बाबू, हमर साथ एक आध दिन अउ कुछ खेल खेलना, अइसे कहिके। तो मैं कहे, "चलो भाई, ठीक है, आज मैं तुम्हर मन संग कुछ खेल खेलना महूँ चाहत हूँ।" काबर के बहुत दिन हो गए हवय, कभू कभू बीच में समय नहीं मिल पाए तो नहीं खेल सकूँ। तो आज चला बढ़िया अच्छा समय मिल गया हवय, तो चला खेलिहा वैसे भी। लेकिन मोला थोड़ा सा, थोड़ा माने दुख है, दुख का मतलब थोड़ा सा असमंजस में हूँ कि काश शायद आज कहूँ रंजीत भैया रहितिस, त थोड़ा महूँ ला अच्छा लगतिस। काबर कि मैं ओला अपन बेटा बरोबर मानथव, तभो ले लइका मन कथें कि ले न पापा, वो आही तेन दिन ओकर संग खेल लेबो, हाँ। अइसे कहिके। तो मैं कहे, "चलो भाई, ठीक है, जेन भी समय मिले, वही ले एंजॉय करब।" तो संगवारी हो, आज लइका मन के ख्वाहिश ला पूरा करे बर मैं ए मेर बैठे हूँ, लइका मन संग खेले बर। तो आज मैं इकर संग कुछ खेल खेलना चाहत हूँ। अब खेल का है कि ये खेल जोन है, तेन ह मोरे से शुरुआत होही और मोरे से अंत भी होही। तो ये खेल के मैं आज शुरुआत करत हूँ। और खेल ये है कि मैं ह ये लइका मन से कुछ बोलवाना चाहत हूँ। आज देखत हूँ कि मन बोल पाथे कि नहीं बोल पावे। त ए हर संगवारी हो, टंग ट्विस्टर जेन होथे ना, तेन टाइप के गेम हरे कि हम बोल पाथन कि नहीं। तो चलो, आज ला हम शुरुआत करत हन। बहुत अच्छा समय है और सबके बढ़िया अच्छा मूड भी आवे खेले के। तो अच्छा भी लगथे कि बच्चा मन के साथ में खेलबे तो बड़ा अच्छा लगथे कि हम मन ला वो दिन के याद आथे और खेले के भी मन होथे। तो चलो, आज अब एकर शुरुआत करत हन। तो मैं हा लइका मन से बोलवाना चाहत हूँ, ये पारी पारी सबे झन से। तो सबसे पहले अम्मा जगह शुरुआत होही। अब इमन शुरुआत काकर से करही, ये मन ही मन डिसाइड करही। अंताक्षरी खेलत हे मन मोर बर। हाँ। अम्मा हाथ ऐसे घुमा तो काकर से मैं शुरू कराऊं भाई, बताओ। अम्मा, अम्मा चाहिए। चलो, ठीक है ना? तो चलो, मैं शुरुआत करता हूँ। मैं जोन बोलत हूँ, तेन ला तीन तीन बार मैं बोले के मौका तीनों झन देहूँ। तीन तीन बार? हाँ, तीन तीन बार चारों झन ला बोले के मौका देहूँ। ठीक है? अब कौन कैसे बोलत है, अब ओला बड़ा अच्छा ध्यान से सुनी हो, तो शायद एकर मजा आपो मन लेहू, अउ हम मन लेबो। तो ध्यान से सुनहा संगवारी हो, ठीक है? वो हमर जैसे एंजॉय करत हन, वैसने आप मन भी करहा। आप मन भी बोलहा, अउ बोलहा भी। अब आप मन भी बोल के देखा, ठीक है? बनथे के नहीं, फिर अच्छा, चलो, शुरुआत करते हैं। चल, मैं तोर से पहली बोलवाना चाहत हूँ। देखत रही। चल, साधारण से, मतलब, सरल से कठिन की ओर ले गया हूँ अपन शिक्षा भाषा में। हाँ। तो मैं एकर से शुरुआत करत हूँ। चल, बोलते हैं, राजा गोप गोपा गण दास। तीन बार बोलना है। तीन बार। राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण। एक तो खाए हो, तू बार आवाज है ना। हो गया ना भाई, खत्म हो गया। तीन तीन बार बोलना है। हो गया ना। चल, अब फास्ट बोलना है। तय बोल, राजा गोप गोपा गण दास। फास्ट थोड़ा ना। तीन बार ना? हाँ, तीन बार। राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण दास। क्या बात। अबे, भाई, आगे बेटी, बेटा, वो चल, तय बोल। अबे, वो ना पूछा। दूसरे नाम बचे। तय की राजा हुड़का दास। नहीं, चल, तय बोल, पहले बोल रहा है। राजा हुड़का दास कहीं पे चल, पहले बोलता है। राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण दास। क्या बात। हाँ, चल, तोर पारी। राजा गोप। राजा गोप गोपा गण दास। उसको बोलने दो भाई। हार गया वो। ले, तब ले, चल, एक प्रयास। फिर भी एक बार चांस है, चल बोल। राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा गण दास, राजा गोप गोपा। ये। नहीं बनी। हाँसत हे ज्यादा, ओकर वजह से नहीं बनी, है ना? चिंटू देखा तो मोला कैसे कैसे करत हे मन कहिके। हाँ, ले चलो, दूसरा। चिंटू बोल तो बेटा, राजा गोप गोपा गण दास। नहीं कहत हे। अच्छा, चलो, ठीक है। मैं हार गे ने माँ, दीदी अउ तुहर मामा जीते दोनों झन। भाई बहनी जीती नहीं। अब दूसरा। चलो, अब एक तो हो गया। अब एती ले स्टार्ट अभी से। हाँ, चलो भाई, ठीक है, अब इधर से स्टार्ट करते हैं, है ना? चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, पक्के कचरे कच्चे, कचरे कच्चे पक्के। एक पइत अउ, एक पइत अउ। चार कचरे कच्चे, चार पक्के पकड़े। एक पइत अउ, एक पइत अउ बता। Question, question. चल भाई, ठीक है, एक बार बता देता हूँ। चार कचरे कच्चे। चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, पक्के कचरे कच्चे, कच्चे कचरे पक्के। चल, तू। लिखा। बोलो भाई। कचरे चकरे चकरे, कच्चे चकरे चकरे। अरे बोल तो भाई, चलो मैं और बता देता हूँ एक बार, और सुनो ध्यान से। चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, पक्के कचरे कच्चे, कच्चे कचरे पक्के। चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, कच्चे कचरे। चकरे, चकरे, चकरे। अब हो गया, हो गया, हो गया। अब नहीं देंगे भाई। हम नहीं बोल सकते, हम पहले हाथ खड़ा कर एक बार और बोल, प्रयास करो भाई। चार चक्के चक्के। नहीं, नहीं, नहीं। चार कच्चे कच्चे। हो गया, हम हाथ खड़ा कर लिए। अम्मा जी अच्छी लगत मोला तो। नहीं जीत पावे। फिर भी और एक बार बोल देता हूँ। चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, पक्के कचरे कच्चे, कच्चे कचरे पक्के। चार कचरे कच्चे, चार कचरे पक्के, पक्के कचरे कचरे। कच्चे कचरे कचरे बोलना है। चार कच्चे कचरे, चार कच्चे, कच्चे पकड़े। नहीं बन पावत है। नहीं, चार कच्चे, चार कच्चे। बोलो, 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 बोलो। चार कच्चे कचरे, पक्के कचरे कचरे। चल बोल, कहे। कचरे कच्चे। अरे बोल ना भाई, वो देखत नहीं मन। कचरे, कचरे, कचरे। हाँ, तो आप नहीं हटाओ, आप हटाओ। अब बोले दे अब। चार कच्चे कचरे, चार कचरे हाँ, ऐसे मत बोलना बाबा। पक्के कचरे, कच्चे, कच्चे, पक्के। मतलब सही बोले। सही बोले। नहीं। आखिरी बिगड़ गई, देखेंगे ना। चल, हाँ, चल, चल। चल, चल, भाई, उसमें है ना, वो उधर, वो तो चिंटू रो रहा है। हाँ, वो डरा जाते हैं। चार कच्चे कच्चे, कचरे पक्के पक्के। हाँ, नहीं, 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 नहीं। पक्के कचरे। अच्छा, चलो भाई, ठीक है। पक्के पकड़े कहा थे। एक बार, नहीं, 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 दूसरा ठीक है, दूसरा तो और बोलूंगा। डायनासोर आलू गुंडा को। एक पइत अउ तुमन ला समय देवत हूँ। आंसू निकल गए, आंसू। एक पइत अउ तुमन ला समय देवत हूँ, ध्यान से सुन लो, ओकर बाद बोलिहो। चार कच्चे कचरे, चार कच्चे पकरे, पक्के कचरे कच्चे, कच्चे कच्चे पकरे। बोलो, बोलो। चार कच्चे कचरे, पक्के कचरे का। चार कचरे पक्के, पक्के कचरे कच्चे। अब का करने नहीं बना। कचरे कच्चे पक्के, पक्के कचरे कच्चे। पक्का कच्चा, कच्चा पक्का। हाँ, अब तो बोलो ना भाई। चार कच्चे कचरे, चार पक्के पक्के। चलो, मैं जीत गया, मैं जीत गया। मेरे साथ सब हो ना? ओके। अच्छा, चलो। तीसरा, तीसरा वाला तो सबे झन जान सकत हो, है ना भाई? कच्चा पापड़, पक्का पापड़, बोलो। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, ऐसे बोलना है। हाँ, बोलना है। तीन बार। पक्का पापड़, कच्चा पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, बोलो। तो शुरू तो ठीक बोला ना, हम तो समझ गए। बोलो, बोलो, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा। सब बोल। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ, शाबाश। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। बोलो, बोलो। बोल ना। रुक ना, बोलूं तो। हाँ, बोलो। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़। कच्चा पापड़, पक्का। कच्चा पापड़, पक्का पापड़। भाई, ये तो बोलना था। बोल डाले, हाँ, बोल। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, बोलना था तीन बार। एला बोल रहे हो, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ। एला बोले। अच्छा, चलो भाई, ठीक है ना, हो गया। अब तीसरा शुरू करें? चौथा। चौथा। चलो, ध्यान से सुन लेना भाई, मैं दोबारा नहीं बताऊंगा, है ना? दोबारा मैं नहीं बताऊं, एक बार मैं बताता हूं और अच्छे से ध्यान से सुन लो। ये लास्ट है। सुनत रहिहा संगवारी हो। राजा अरुरन्नस। एला नहीं बोलता हूँ। राजा अरुरंजन, राजा। हाँ, नहीं, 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 उधर बोलो, उधर, उधर, उधर बोलो। ए, उधर बोलो, उधर, उधर, उधर बोलो। उधर बोलो। का होथे? राजा अरुरन्नस, बोलो। उधर, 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 उधर बोलो, उधर, उधर। नहीं, मैंने बोला। राजा। हाँ, ओती बर देख के बोल ना बेटी, ओती देखा थे। हमर संगी मन। नहीं, अरे, तुम झन बोलो ना। एला बोले ने, पहली नानू के पारी है। राजा अनुरंजन, राजा अनुरंजन, राजा अनुरंजन। हम का जानी? अनुरंजन। नहीं, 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 गलत, गलत है वो। राजा अरुरन्नज। अनुरंजन। ओती, ओती, ओती देख के बोल, ओती, ओती, ओती देख के। नहीं, बराबर तो है। राजा मनोरंजन। हाँ, मनोरंजन। हाँ, ये मनोरंजन है। मनोरंजन नहीं है भाई। मनोरंजन ही है। ना मनोरंजन। अब हम दोबारा मौका नहीं दे भाई। हमारा तबला टूट गया भाई। नहीं बनी भाई। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? बहुत दिव्य पुरुष। राजा अरुरन्नज। राजा अनुरन्नज, राजा अनुरन्नज, राजा अनुरन्नज। हाँ। अनुरंजन। अनुरंजन होते तो अब दोबारा नहीं बोल सका। नामे हम याद नहीं आ। हम दिल में आते हैं, दिमाग में नहीं। अनुरंजन है कि अनुरंजन है? रंजन है। अनुरंजन। रन्नज। रन्नज, रानू। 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 तती पे कमने नाम ले ले, नानू, नानू, नानू की के। राजा अनुरंजन। रंजन। रंजन। चल, संतोषी तोर पारी। राजा अनुरंजन, राजा अनुरंजन। रंजन नहीं। रंजन। हाँ, चल, तै बोल। नहीं बने। बोल ना। राजा अनुरंजन आथे ना। हाँ, ओती देख के बोल ना। तो बोला था, राजा अनुरंजन, राजा अनुरंजन। रन्नज न, रन्नज। नहीं बना था, को बत के राजा बिगड़ जाए। हाँ, हाँ, बोल। पहले हम अनुरंजन है ना, अनुरंजन। अनुरंजन नहीं। नहीं, रन्नज। अनुरन्नज है। रन्नज। रन्नज, रन्नज। अनुरन्नज। राजा अनुरन्नज। रन्नज। अनुरंजन। रन्नज। राजा अनुरंजन। रन्नज। राजा अनुरंजन। उल्टा सीधा। राजा अनुरन्नज। ले चला। अनुरंजन, राजा अनुरंजन, राजा अनुरंजन, राजा अनुरंजन। मोर साइड ला देखते हैं, घूर घूर के। ता संगवारी हो, 5 मिनट के खेल रहिस हवय, लइका मन से खेले के मोरो शौक रहिस हे, लइका मन भी बोलत रहिन, ता लइका मन से बैठ के खेल खेले हंव। शायद एमा त्रुटि भी होइस होही, त ओला क्षमा करिहव। क्षमा करिहव। अउ मोला थोड़ा सा, मोर दमांद ह नइ हे, ओला मैं अपन बेटा के तरह मानथंव, ओ ह नइ त मोहू ला अच्छा नइ लगत हे, लेकिन आहू ना त ओकरो साथ पूरा परिवार सहित बैठ के खेल के मजा अउ लेबो एको दिन। त वो दिन के इंतजार करिहव। अभी जौन भी टूटी फूटी बने हे लइका मन से कि हमर से, ओला ध्यान मत देहव, अउ जौन भी बोले हन, ओला बोले के भी प्रयास तहू मन करिहव। आप मन से यही निवेदन हे। नेक्स्ट टाइम फिर मिलेंगे अगले संडे। दिल थाम के बैठिए दोस्तों और भाइयों और बहनों, एला छोड़ के। अगले बार के वीडियो में भैया भी आही, मतलब जब हाँ, अगले संडे आओ, थोड़ा सा खेल के मजा आही। और निश्चित है हम लइका मन सो मतलब मोर व्यक्तिगत प्रयास रथे कि लइका मन के साथ में बैठ के खेले कूदे के अउ हंसी मजाक करे के बहुत शौक भी रहिथे। काबर के ए जीवन में बहुत सारा दुख भोगे हन अउ बहुत दौड़ धूप भी करे हन। एक यही पल रथे के थोड़ा सा एंजॉय करके वो समय ला भुलाए के, तो यही में आनंद है, खुशी है। संगवारी हो, आप मन से भी मैं निवेदन करत हूँ कि कि बढ़िया अपन परिवार के साथ में इसने मिलजुल के हंसी मजाक करके अपन जीवन ला काटव। आप मन से ही दुआ विनती प्रार्थना है। जय जोहार, जय खाए हन तेन पच गे हवय संगवारी। हंस हंस के। खाए हन तेन पच गे, सही बात है। त आगे अउ वीडियो में अउ कुछ अच्छा लाए के प्रयास करबो, अउ आप मन भी हमला आइडिया भी दे हव, तो वो आइडिया ला हमन आप मन के सामने में पेश करे के प्रयास करबो। आप मन से यही दुआ विनती प्रार्थना है। अउ आगे वीडियो लाबो, तब तक के लिए हमला समय देवव। अउ ये खेल है यहीं तक के है। आप मन से जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा अउ शेयर करिहा, कमेंट करिहा, बेल आइकन ला तक दबाहा संगवारी हो। घंटी अउ अपन आस पड़ोस के जेन भाई बहिनी हे तेनो मन ला उखर साथ शेयर करहा वीडियो मन ला। व्हाट्सएप में। अउ अपन प्यार दुलार अइसने बनाए रखा। मोला तो, मैं अपन जीवन भर यही दुआ विनती प्रार्थना करता हूँ ईश्वर से कि हे भगवान, मोला अपन बाल बच्चा मन के साथ में, बेटी दमांद, बेटा बहू के साथ में अइसने हंसी खुशी जीवन व्यतीत मोर हो जाए। मोर ईश्वर से बस यही दुआ विनती प्रार्थना है। जय। त संगवारी हो, आप मन बर एक ठा क्वेश्चन हे कि कोहड़ा काला कहिथे, बताहा। कोहड़ा? ओला ओ संगवारी मन बताही। हाँ। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, खुशी निर्मलकर के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। भारती अउ मोनू रामेकार के एनिवर्सरी हरे, तो उमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।